जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। बीजेपी के आज दिल्ली म अहम बैठक, अंतिम चरण बर प्रत्याशी के नाम म होही चर्चा। पुणे अहमदनगर रोड म ट्रक ले टकराइस कार अउ दू मोटरसाइकिल, हादसा म पांच लोगन के मौत, पांच घायल। देश म 24 घंटा म 3.06 लाख नवा मामला, कर्नाटक म डेली केस के टूटिस रिकॉर्ड। बिलासपुर म कॉलेज छात्रा ले ठग ह बोनस के झांसा दे के 87,000 रुपए के करिस ठगी। निर्वाचन आयोग के सपा के शिकायत, अमित शाह ह चुनाव प्रचार म तोड़िस कोरोना नियम। झारखंड म हिंसा म उतारू भीड़ ऊपर पुलिस ह आंसू गैस के गोले छोड़िस, 17 गिरफ्तार। मुस्लिम राष्ट्रीय मंच ह धर्म संसद म दिए गइस बयान के आलोचना करिस। बूस्टर डोज के बाद घलो भोपाल म डॉक्टर परिवार संक्रमित, सर्दी जुकाम होइस त जांच कराए के बाद सबो निकलिस पॉजिटिव। आगरा म रेगुलेटर बदलत समय फटिस सिलेंडर, धमाका म तीन लोगन के गइस जान। सुप्रीम कोर्ट म आज 6000 एनजीओ के एफसीआरए लाइसेंस रद्द करे ले जुड़े याचिका बर होही सुनवाई। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू, नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।